आमे केमती साधनारे मन को रखिबा। आज जने दीक्षित लोक भुवनेश्वर आश्रम को जाइले कहले बाबा गोटे नुआ संदेश नुआ कथा पदे कहतु जहाँ को नहीं मनुष्य बंचब आ शांति आ आनंद पाइब। हम कहले तो बाबा अनेक कथा कही आपण कोटा को ग्रहण करिसंती कोटा को ग्रहण करि नांती। कहले आपनकर गोटे कथा सबले भल लगे, हे भगवान तुमे ही सब किछि, तुमे ही कर्ता सबु करूछ आ कराउछ। एतिकी भाविदेले मनरे बहु आनंद बहुत शांति आसे। यथेष्ट आउ कोन कहंतु। आमे चिंता कलु कौन कहबो। जेतबले आपनकर जे कोनसी प्रॉब्लम आपण सॉल्व करिया को चाहुचंती, देखंतु गोटे कथा आपण भाबुचंती किंतु मने पड़ू नाही। तीन प्रकार मन अछि, गोटे अवचेतन मन, गोटे सचेतन मन, गोटे इंग्लिश रे कहले सबकॉन्शियसनेस माइंड, कॉन्शियस माइंड, गोटे सुपर कस्मिक कॉन्शियस माइंड। किंतु सबु कथा उड़ीक आमर अवचेतन मन रे ही थाए। देखंतु बहुत कथा आपण भाबिकी सोई पड़िचंदी, उठिला परे से प्रश्नर उत्तर मिल जाइछि। ताही अवचेतन मन रे थेला, ताही खेरण हैला। तेणु आपण तो आखि बंद कर दे आज्ञा चक्र रे दृष्टि की स्थिर करि नेबे, देखिबे से प्रश्नर उत्तर खेरण हब। से लगी दुई भ्रूर मध्यस्थल रे जो ग्लैंड अच्छी पिट्यूटरी ग्लैंड, ताको मास्टर ग्लैंड बोले आगे कुआ होतला, सेठी मन को स्थिर कले आपण समस्त उत्तर दे पारिबे प्रश्नर। आमे टिके आखि बंद करी से जगह मन को स्थिर कलु। आम कहलु गोटे कथा मन रखंतु, सबु समय साधना करने पई चेष्टा करंतु। Each time you will meditate. गोटे टेक्निक, ओनली वन टेक्निक, आपण सबले साधना करने पई चेष्टा करंतु। आ सबु कथा को आपण भूली जानतु, कौनसी कथा को आपण मन रखंतु नाही। कौन साधना करिवे ना, गुरुदेव जो उपदेश देइचंती से उपदेश पालन करिया पई सर्वदा चेष्टा करंतु। आउ किछि नाही, जो उपदेश देले से उपदेश को पालन करंतु। कौन से कहले कौन बाबा उपदेश? मुझे गोटे कथा, दीर्घ 40 वर्षर साधनार रिजल्ट आमे 40 वर्ष स्पिरिचुअल लाइफ मेंटेन कर सारूँ। से आमे जेतिकी पाइलु निर्जास कथा बा जिस्ट बा सार कथाटा होची भगवान को भल पाओ। कहीं से विषय अनेक थर कहुई, भगवान को भल पाओ, जहाँ को भल पाओ देखिब सिटी दिने विशृंखला घटिब। समस्ते देले भल पाती किंतु भगवान दियंती नहीं। भूल कहली, भगवान किछि नियंती नहीं, भगवान खाली दियंती। आपण जहाँ को देबे से आपण को भल पाइबो, जार उपकार करिवे से आपण को भल पाइबो। जो दिन उपकार न करिवे, जो दिन आपण न देबे से आपण को भल पाइबो ना। ईश्वर चंद्र विद्यासागर समस्तंकर उपकार करथिले। कलिकतार लोक से दिने तांको जने लोक बहुत गाली दौले। से कहले, हे विद्यासागर आपण को से लोक जनक बहुत गाली दौछि। विद्यासागर कहले, हाँ मु तो कार अपकार करी नहीं, तार किछि उपकार करी नहीं बोली से मते गाली दौछि। थरे प्रशांति रे साईबाबा को डेभोटी माने कहले, साईबाबांकर के डिसाइपुल नथिले,
ସେ କାହାକୁ ଜୀବନରେ ଦୀକ୍ଷା ଦେଇନାହାନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ଉପଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ଉପଦେଶ ମାନିଲା ପରେ ଲୋକ ଯଦି ଉପଯୁକ୍ତ ହୁଏ ତାକୁ ଦୀକ୍ଷା ଦେବାଟା ଉଚିତ। ଏବେ କିନ୍ତୁ ସାଥି ସାଥି ଦୀକ୍ଷା ଦିଆଯାଉଛି ଆଶ୍ରମ ପାଇଁ, ଲୋକ ସଂଗ୍ରହ ପାଇଁ। କ'ଣ ପାଇଁ ନା ଯିଏ ଦୀକ୍ଷା ନେବ ସେ ଶିଷ୍ୟ ହେଇଗଲା। ଯିଏ ଦୀକ୍ଷା ନେବ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟ ବୋଲି ତାପରେ ଅଧିକାର ସାବ୍ୟସ୍ତ କରିବେ। ଏବଂ ଦୀକ୍ଷା ନେଲା ପରେ କ'ଣ ହେବ ନା ପଇସା ଦେବ, ଟଙ୍କା ଦେବ, ପଇସା ନୁହେଁ ଟଙ୍କା, ପଇସା ଯୁଗ ନାହିଁ, ଫୋନ ପେ କରିବ। ଯେମିତି ଆମର ଶଶିକଳା ମା ନାରାୟଣ ଆକାଉଣ୍ଟକୁ ପଇସା ଛାଡ଼ୁଛନ୍ତି। ଆଉ କ'ଣ କରିବ ନା ଗୁରୁ ତାପରେ କହିବେ ଆରେ ଅମକ ଅମକ କାମ ହେବ, ଆଶ୍ରମରେ ପଇସା ପଠେଇବୁ, ଲୋକ ସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧି ପାଇବ, ପ୍ରଚାର ହେବ। କିନ୍ତୁ ଆଗ ହେଉଛି ଉପଦେଶ। ଉପଦେଶକୁ ଜଣେ ଶିଷ୍ୟ ଯଦି ଭୁଲ କହିଲେ, ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଯଦି ପାଳନ କରିପାରିଲା, ସିଏ ଯଦି ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରିବ ତାପରେ ଦୀକ୍ଷା ଦେବାଟା ଉଚିତ। ତେଣୁ କଥା କୋଉଠି ରହିଲା? ତାପରେ ସାଇବାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଜଣେ ଗପୁଥିଲେ। ସାଇବାଙ୍କୁ କହିଲେ ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ସେ ଗପୁଛନ୍ତି। ସତ୍ୟସାଇ ସେଠୁ ସୁନ୍ଦର କଥା କହିଥିଲେ। କହିଲେ ମୋର ଜନ୍ମ ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦ ପାଆନ୍ତୁ, ଆନନ୍ଦର ଅଧିକାରୀ ହୁଅନ୍ତୁ। ଯଦି ସେ ମୋ ବିରୁଦ୍ଧରେ କହି ଆନନ୍ଦ ପାଉଛି ତାହା ବହୁତ ଭଲ। ଯଦି ନିନ୍ଦା କରି ଆନନ୍ଦ ପାଉଛି ବହୁତ ଭଲ। ଯଦି ପ୍ରଶଂସା କରି ଆନନ୍ଦ ପାଉଛି ବହୁତ ଭଲ। ଯଦି ନିନ୍ଦା ପ୍ରଶଂସା ନ କରିକି ମୋତେ ଦେଖିକି ଆନନ୍ଦ ପାଉଛି ବହୁତ ଭଲ। ତେଣୁ ମୋର ତ ଜନ୍ମ ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦ ପାଇବା ପାଇଁ। ଅସୁବିଧାଟା କ'ଣ ହେଲା? ଦେଖନ୍ତୁ, ଆତ୍ମବୋଧ ଅବସ୍ଥାକୁ ଗଲେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ କୌଣସି ପ୍ରତିକ୍ରିୟା ହେବ ନାହିଁ। କାହିଁକି ପ୍ରତିକ୍ରିୟା ହେବ ନାହିଁ? ନା ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ କର୍ତ୍ତା ଭାବ ଅଛି, ଆପଣଙ୍କ ଭିତରେ କ୍ରିୟା ଓ ପ୍ରତିକ୍ରିୟା ହେଉଛି। ଯେତେବେଳେ କର୍ତ୍ତା ଭାବ ନାହିଁ, ଈଶ୍ୱର ସବୁ କର୍ତ୍ତା, ସବୁ କରୁଛନ୍ତି, କରାଉଛନ୍ତି। ଯଦି ଏଇ ଭାବଟା ଆପଣ ଭିତରେ, ଏଇ ଟେକ୍ନିକଟା ଯଦି ସତ୍ସଙ୍ଗରୁ ଶୁଣିକି ଜୀବନରେ ଆପଣ ଆପ୍ଲାଏ କରନ୍ତି, ଆପଣ ଆନନ୍ଦ, ଅପାର ଆନନ୍ଦ ପାଇବେ। ଏଇ ଭାବରେ ଆପଣ ଏତେ ଦୂର ବିଭୋର ହେଇଯିବେ ଯେ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକଟି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଭଗବାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିପାରିବେ ଆଉ ଅନୁଭବ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ।